अरे बाप रे बाप कहाँ दिया फुटेलिए के भाभी रे फुटेलिए के भाभी अरे निकल ना रे घरवा से काहे ला जात रे हम तोर मरद नु होई रे निकल ना रे अरे काहे के मोरिया बंद बा कहाँ बोल रे फुटेलिया अरे सुनो तारे रे फुटेलिया कहाँ बाड़े का हो भैया का कहत रहो? अरे देख रे तोर भाभी कहाँ बोलियो देखले होते ना मालूम ना हम तो अपना मौलिया संग होली खेले कर रहे उ कहत रही कि हमारे नैयर से हमारा पटदार में के उनकर भाई होता भाई आवत रहो हां अच्छा ठीक बा जो खेले होली खेले एक मिनट अरे दादा अब तो लागत भाग गई चले मुका पट्टीदार में कहां भाई बा अरे दादा रे हम तो लूट गई कल बात हो गई हम तो मुंह देखावे लायक ना रहे अरे गांव के लोग क्या कोई हमरा के पूरे भोतर कटनी रे सब दिया हमरा मम्मी के भगा देली अरे कहां बात से मम्मी जाए सबतिया कहनी के बाद देख जर्नी बाड़ी करे कितना दिन पता हमार बिया भइल हमरा मौगी के भगाइए देहली सन साफ बाड़ी से मम्मी जाए तन के बेटा चरा जाई रे तोहनी के भातार के हम मिमोर के चूल्ही में जार दी तोहनी के देखल ना गइल हमर सुंदर मेहरारू आई रसिया तोहनी के बहुत देख जर्नी बाड़ी सरी कहाँ बाड़ू से कौन लौकत नहीं कि रे सवती निकलो सना रे कोनो बहुत मंगिया जारी बाड़ी सरे अपन मंगिया धुआ ले राडो हमरा मौगी के भागा के काजी का बोल का गरिया रे रोंडिया भटिए सब या हमर माई कहाँ गइल रे हरेते तोरा कोही तरह से हम खोजत नहीं आ गइले मुंह पर ये करा के रानी बोल का बाकी गरिया तन का बोल बता कहां गरिया हम नैयर के भाई गेलो चारण बोले गेलो तो जो गरिया माई बोली पूरा भेज ले अरे तोर माई तो आज ले 1 किलो नमक ना भेजली आ तोरा के पूरा भेजो पड़ी रे हाय रंग कहाँ से लागल बा काहे मुंह चोरइले बाड़ी रे रंडिया अरे रंडिया आ तोरा पट्टीदार में कहाँ भाई बड़ा सरे रे तोर यार के बोले ले रंग लगवा ले को आगे ले करिए मुंह करा के आ पुआ कहाँ बारे कहत ले पुआ लिया ओकर ने कहाँ बा पुआ बताओ तो का बताई उतर आइतो में छीन के खा गइल हसन अरे तोरा के नानु खइल हसन ती बच के आ गइले हनु अरे साफ कोई दे कि हमर नैहर से यार आ गलन हमर चोरी जमे जब जानते मन ते का इतना भाव खाता अरे बाप रे बाप हम जाता नहीं एक बार रंग घोर के वही में डूब के जाई मर जाई रख ले अरे हम मुंह के नहीं कहत रे सबतिया हम जाता नहीं वही में डूब के अकेले रंग खेले मुंह मारो तोरा ऐसा मेहरारू के जो झुंडा खेल ले हम तो खेल ले रख ले जो